माई के साथे जौन बेटा चलत अड़े यहाँ सब माँ बैठी हैं। कार धार छोड़ के जे आयल बाबू हमरा बाती के सुनी। 5 गो बेटा बाड़ा झूठे बेटा कहला माई मझिला के जाने ले ओके ना जाने ले। 5 गो अंगुरी बा कोनो कटाई दर्द उतने हो अंतर इतने बा। कौनो बेटा बा त माई के भले बम्बई बा 3 बेर फोन करी माई निम्ने बाड़े चौनपरास मंगा ली है खई है। कोनो बेटा माई के फोन करके पूछता आ कोनो घर ही बा 6 महीना हो गल माई और ताकत ना बा। तार मर्द जौन बा न इ तारे सासू के ह। एके सोच के रह कि हमरे सासू का पैदा कइल हमार मर्द ह। एगो कार कर न तू सासू के कुछ ना जाना कुछ ना बूझ। 1 महीना में 200 रुपया बुढ़िया के हाथे पर दे दो। अगर मर्द कमाता तो 200 रुपया माई के हाथे पर अम्मा जी के हाथे पर दे दो। बुढ़िया उतने में गदगद रही चला कुछ नहीं करेली। 1 महीना में 200 दे देली। चाय पानी चाहे कुछ खाए पिए के मन करला तो खा ले। बढ़िया बात बा कि ना। अरे रुपया तो दूर बा एक गो पतो ही बाड़ी दिन भर मर्दे से बतिया लेकिन एक बार नहीं कहती अम्मा जी अरे बाबू के फोन आयल बतानी फोनवा से 2 मिनट बतिया ली। वो माई के दर्द होत होई कि खुश होई। है जन बुढ़िया रोआ तड़ी सोई तनी पर जौन बतिया होता एक उनके दर्द होत होई कि नहीं होत होई। नहीं होत होई। यही तरह को बूढ़ी मरल तब पतोहिया खपड़वे में खाए के दे पानी दे रोटी दे ससुई के। जब बुढ़िया मरल तब पतोहिया ले जाते फेंके के नतिया कल से अम्मा कहाँ ले जा तड़े अतः खपड़ा फेंक दी तोर इया मर गई। बुढ़िया मर गल खपड़ा तौला फेंके ले जाता नहीं में देत नहीं खाए पिए के। नतिया कल फेंक नो ई खपड़ा तौला धैले रहो जैया हमार मेहरारू आई ना तैया वही में परसोवा के तोके दियवाई। बोलो सच्चे दरबार की जय। जमराज कहले हम चलो कहले तोहरे साथे कौन घटना बा। जमराज कहले जितना लोग मरता एकरा इलाका में केकर इलाका में मोरध्वज के इलाका में सब लोग के बैकुंठ होता स्वर्ग होता। जमपुरी में केहू जाता नहीं के जमपुरी खाली बा। कन्हैया जी कहले तू कैसे चलब। जमराज कहले कि हम बाघ बन के चलो। भगवान कृष्ण अर्जुन साधु बन गए। कन्हैया जी अर्जुन जी साधु आ जमराज के बाघ बना के लेके चलल बलो। बाघ बना के लेके चलल लो। अब देखा है जो कथा बदले जाता है बाबू। कन्हैया जी साधु बन गए अर्जुन जी साधु बन गए आ जमराज बढ़िया तंदुरुस्त बाघ बन के तैयार हो गए। परीक्षा होके के कर जाता। अच्छा एक बात बताइएगा परीक्षा अच्छे लोगों का होता है कि बुरे लोगों का। परीक्षा बढ़िया लोगों का हुआ है। परीक्षा हरिश्चंद्र का हुआ है। परीक्षा सेवरी का परीक्षा जामिल का परीक्षा प्रहलाद का परीक्षा मोरध्वज का परीक्षा सेवरी का। अरे महाराज परीक्षा डुप्लीकेटों का क्यों होगा। धन वाले का परीक्षा नहीं होता है। भक्ति में जो पूर्ण है ना परमात्मा उनका परीक्षा लेते हैं। चलल लोग परीक्षा लेवे कथा से बदलता। साधु बनले कृष्ण जी अरे उतारी दिहले ताज के शेरवा के रूपवा बनवल जामराज के। शेरवा के रूपवा बनवल जामराज के। शेरवा के रूपवा बनवल जामराज के। शेरवा के रूपवा धीरे धीरे चलल बाणे भक्त के दुआरी। धीरे चलल बाण भक्त के दुआरी। पिता बड़े मोर ध्वज बड़ी महतारी। पिता बड़ मोर ध्वज
राजबाड़ी महतारी कहले वीरेंद्र बाबा प्रभु सरकार के साधु बन के दुआरे पर पहुंचल बलो। साधु जाई दुआरे पर तो पहले के करना धरी ए फलाने बाबू सीताराम कही सीताराम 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 4 बेर बोलल लो। मोरधोजी घड़ी घंट बजा के पूजा करत रहे। साधु बड़ा भागी होला तेकरे दुआरे पर साधु आवेल। एक बात सुन लो, जेकरी दुआरे पर साधु आयल गल छोड़ दे तई जान लिया तोहरा बिगड़े के बा। और जेकरे घर महीना में 1 बेर 2 बेर साधु आ जा तई बुझ ले हमरा घर के प्रगति होई। साधु का आना बड़ा जरूरी है। साधु वो लोग के घर नहीं जाई। कितना मेहरारू कह साधुया जुआन जवान बा दुका साधु बनी गए। चोर बनने में कौन टाइम बा है सुन ला है ना। कोनो लड़का के पढ़ावल जाई तो पैसा लागी कि ना लागी। कोनो नौकरी के वांट निकली फार्म भरी पैसा लागी कि ना। कोनो कंपनी में घूस दिया तब कहीं अंगेज होई। बिना घूस के कोनो कार थाना में जा तबो घूस लागी, कचहरी में जा तबो घूस लागी। कोनो विभाग में जा घूस लागी कि ना लागी। अच्छा तो साधुओं बनने में घूस लागेला। कहो साधुओं बनने में घूस लागी कि 500 दो तक तुलसी के माला पहिरो ना। एगो यह विभाग बा जब मन करे साधु बन जा और जब मन करे माला वाला तूर के फेंक दो फिर वैसने हो जा। कई लोग के हम देखले बानी। एक जना कहले कि ये बाबा पहले शिव चर्चा में जात रही अब हमार मन हट गल बा। अब राधा स्वामी में गल बानी मन में नहीं हटा तात कहत नहीं में जुआ गुताता है। अब राधो स्वामी नाम नहीं रह तो हम कहते तो कहत न निराकारी बनब। हम कहनी ओहू का मजा ले लो और ओमे न मन लगी तो हम शांति में चल जाई है। आ कहीं मजा न आवे न तो जाके मुसलमानी करा ली है। गलती नहीं बोलता नहीं हो। मजे लेत लेत ऊपर पर। अरे जिनको एक जगह मजा नहीं आया है तर सुन लो। जेकरा एक पति से आनंद नहीं आया, एक पति से एक हस्बैंड से एक पुरुष को जिनको आनंद नहीं आया, सुख शांति नहीं मिला, 1000 को नजर मिला लो, 1000 जगह ताक लो, झांक लो, किसी से बोल लो, बात कर लो, तुम्हें जीवन में भविष्य में आनंद आने वाला नहीं। अयो गोल सुन ले। जेकरा एक मेहरारू से बोध ना बा ये दुनिया में जौन चलता तो बोलता नहीं। 1000 गो मेहरारू के ताकला कितने अब दोगला किस्म का मर्द बाणे। अपन मेहरारू खूब चैंपियन बा, ओढ़ले बा, पहिरले बा, ओकरे और पसंद से ताक के नहीं हंसी है। चौराहा पर बैठल रहना कोनो जाती है तो पूछिए कहाँ का हरे बड़ा मॉडल में लागत या तोरे मौगी सब बाऊ रुपये निमन बाऊ। हाँ अपनी औरत को देख करके प्रभावित हो आप। जौन तोहरा जूटा था तौन ले आके दे दा, सिंगार पटार करे, बढ़िया पहिरो ओढ़े। 4 गो मेहरारू एक जगह बैठल हली सोता कब हमरा एगो मोछ वाला मर्द आयल, मोट मोट मोछ रहे तब मोछिया ऐठते आयल तकिया ऐठे तक जब ऐठे ना तो कहे फिर ऐठे तो कहे चारों मौगी कहली हमने के देख के खेखारा कार ये दो गल भाई हे लड़का के तन बोलबा बैठ जाए ना बैठल कहीं ताकब हमरा हो। एगो में पढ़ल लिखल होशियार मेहरारू रहे कलश की बतावा तबे तू मोछ ही ऐठा तड़ दुनिया में तोहरे एगो मोछ बा। अब मौगिन के देख मर्द कहीं खेखारल रे तोर गटई में ढेर खेखार धोइले बा। मर्दा कल तनी का बुझबा सो मोछी का मतलब तब मौगी कली सो बताइबा मोछी का मतलब का होला। मर्दा कलश कान खोल के चारों मिली सुना सो मोछी का मर्द, मोछी का मर्द आ नयन के गोरी आ सिंही के भैंस सबुज रंगोड़ी चारों के इज्जत धरती पर हो। मौगी कली से कर मतलब बताइबा। मर्दा कल जौने मर्दे के मोट मोट मोछी बा ओके इज्जतदार मर्द कहल जाला, नामी मर्द।
आ जौन गोरहर देही बा कजरहिया आँखी बा ओके मेहरारू कहल जाला। गांव में नामी बा हो तो बाबू गजब के कर चेहरा बा। आ जौन मुर्रा भैंस बा ओके भैंस कहल जाला 10 गांव में। आ जौन सबुज रंग घोड़ी बा ओकर कीमत लंबा होला ओके घोड़ी कहल जाला। मौगी कहली चारों गलत बा। मुछी का मर्द कहला हाँ अब ताको होशियार मेहरारू कहलस कान खोल के सुनिया लोग। मोछी का मर्द कहला हाँ एक हो मोछ वाला मर्द लोग के कर्जा ले लेता ना 1 लाख। अब पैसा नहीं देता ना रामपुर चौराहा पर जहिया भेटल पटक के मोटरसाइकिल घेर के अब मोछिया चर पकड़ के उखाड़ देता उबा मर्दई हो है मर्दई। मौगी कहतिया मोछी के मर्द न कह। मोछ वाला मर्द लोग के मोछ उखड़ा जाता। आई गोरहर दे कजरहिया कल बाबू के होखे चाहे पंडित जी के बाबू साहब के अगर तनिको बचलन भैली दिन दहाड़े टंगा गई लड़की फरार इहो गलत बा। आई तीसरा कहला मुर्रा भैंस 3 गो बियान अगर मरली बच्चा ना दिहली त कसाई के हाथे काटल जातड़ी इहो गलत। आ सबुज रंग घोड़ी कौनो कलर के होखे चलने में कमजोर बाड़ी मारत कुल मुआ दे तना ईटा ला दी। मुछिया वाला मर्दा कहल तन तहनी के बताइबा सो कौन नीमन बा। तब मौगी टाइट होके बोलल सुन ले मोछी के मर्द नहीं बाती के मर्द। यहाँ जितने मर्द हैं गौर करेंगे बात के मर्द। सोनू से कहले बा कि 500 रुपया चंदा ना 5000 चंदा हमके लगावत दे। अजुए कहले बा बिहने ले आके दे दल सोकर नाम मर्द हो। चंदा अजुए कहले बा बिहने दे दल सोकर नाम मर्द हो। एके मर्द नहीं कहल जाला कि चंदा कही के चंदा न दे। एके मर्द कहल जाई ई मर्द है। ध्यान से सुनना बाती के मर्द चरित्र के गोरी भले करिया होके न चीपट होके नटुली होके सुबेरवे उठत या स्नान ध्यान क के पूजा पाठ क के घर में पोछा लगा दिहल बर्तन धो दिहल चाय बना के टना टन बा। बूढ़ो के गोड़ लगल ससुरों के गोड़ लगल मर्दे के गोड़ लगल घर भर के चाय पियोले के बाद चाय पियतिया। गांव में ओकर हल्ला बा हो तो बाबू करिए बा लेकिन एकर पतो ही बड़ी इज्जतदार बा। अब गोरहरी बा 9 बजे उठत या मोबाइल लेके अभी मंजन नहीं की हूं अभी स्नान करके बात करूंगी। कहो बीमारी के घर बा कि ना बा। एक हल के हमें पतो ही बाड़ी कि नहीं एक आध गो 9 बजवा उठे वाली सासू के ससुर के पतोही के टन टन मारल कर दिया बिजुली के लेखा। वो गोरहर लेके चाटना है क्या करना है। ध्यान से सुनना इस शब्द में दम है। बाती के मर्द चरित्र के गोरी कैसनो होके चरित्रवान बा ओकर नाम बा। कैसनो मर्द होके बिना मोछी के होके बात के पकिया बा ओके मर्द कहल जाई। बाती के मर्द चरित्र के गोरी आ दूधे में भैंस हेते त सिंह होके अब 20 लीटर दूध देती है जवार में हल्ला हो जाएगी ना। बाबू हेते त सिंह बाबा के लिए 20 लीटर दूध बल्टी भर देती है। बाती के मर्द चरित्र के गोरी आ दूधे में भैंस चाल में घोड़ी चलने में जौन चैंपियन बा वो घोड़ी के नाम बा। करिया मेहरारू बा इज्जतदार बा ओकर नाम बा। ए बिना मोछी के मर्द बा बाती के पकिया बा ओकर नाम बा। ताल बजा यारे। अब में कई गो मर्द धरागल हुई है। गलत काम करने का प्रयास न करो। कथा आपको समझा देगी। अगर कथा में उतरे हैं ना तो कथा आपको समझा देगी। बड़ा प्रेम से कथा को श्रवण करो आप। बोलो सच्चे दरबार की जय। दुआरे पर साधु बन के गए लोग। हम साधु के परिचय बताओ रही हम। आई साधुते में आइल है जो शब्द बोलनी हम। दुआरे पर गए लोग बोलल लोग से तारा मोरधो जी पूजा छोड़ के ले कहले सरकार बा आसन ले आप। कहां से आ देखले बाघ ले बड़ा साथ है तो कहले हमनी के आवत तनी संत ही भ्रमण करत और तोरा द्वार पर बैठे के ना बा। एगो बड़ा जरूरी बात लेके आयल बनी। बोला हो सकेला। मोरधोज कहले सरकार हमरा द्वार पर का ना हो जाई।
रउरा सोना मानी दे दे, चानी मांगी दे दे, गाय भैंस लागत या दूध दही बाप खा ले, जवन रुआ मांगी खेत बारी, संत खातिर तो ई जीवन ई जान हाजिर बा महाराज। बाबा लिखले बनी गया मोहे बा भरोसा हनुमंता, अब बिनु हरि कृपा मिलही नहीं सत्ता। भगवान के कृपा होला तो किसी संत से भेंट होता है। बोलिए क्या चाहिए? कन्हैया जी कहले अर्जुन ही बतावा तू बतिएबा कि हम? अर्जुन जी कहले रउरा मत बोलब, जौन मांगे बताओ हम मांगब, हमको मांगना है। कहले मांग लो। कहले तारा दुआर पर आइल बानी, बोला पहले 3 वचन ला, जौन मांगी तौन देबा कि ना? मोर ध्वज कहले सरकार आप संत होके ऐसन भाषा काहे बोलतनी? अरे हमरा लग जवन बा उपलब्ध बा रुआ के देव, हम 3 वचन लेता नहीं देव। त कहले 3 वचन लेता देब तो एक के चीज देवे के बा, ये हमार बाग भूखाइल बा के मांस खियावे के बा। मांस। अब मांस के नाम आइल तो मोर ध्वज कहले सरकार ये मुंह की बात लेके 3 वचन काहे धरौली? अरे बाजार लगल बा, जाता नहीं बाजार के मांस लिया के बाघे के खिया दे। अर्जुन जी कहले कि ये मोर ध्वज बाजारू मांस हमार बाघ ना खाला, बाजार के मांस ना। एगो बेटा पैदा कैले बड़ा जो लड़का के नाम ताम्रध्वज, अपनी बेटा के ऊपर आरा धो के ए लड़का के माई या बाप दोनों जन मिल के आरा से चीर दो, आ चीर के हमारी बाघे के अपनी बेटा का मांस खियाव। ई परीक्षा कठिन हो गल कि ना? 5 गो बेटा जरा होक है, एगो आन्हर लड़का बा, आन्हरा के वीरेंद्र बाबा मांगत केहू दे लड़का, लंगड़ा के मांगल जत केहू दे, और खेत दे दे, घर दे दे, रुपया दे दे, लेकिन देना नहीं है, लड़के को चीरना है। आरा लगा के अपनी पुत्र के आरा लगा के चीर दो। मोर ध्वज जमीनिया पर गिर के छतिया पर हथवा लगा के रोए लगले। कहले सरकार आवत आवत रहुआ तो साधु वही, अब मांगत मांगत हमारी बेटा के मांस, बड़ी तपस्या कैले बानी ते एगो पुत्र भइल बा, एगो। और वो लड़का के आरा लगा के चीरे के आप कहतनी ठीक बार और बात काटम ना, लेकिन लड़का के माई के बोलाओ तनी का जानी माई तैयार होई तब न चीर। अपना रानी के गैले कहले रानी दुआरे पर साधु लोग आयल बड़े, कहली तो दही दूध बा खियाई, कहले रानी दही दूध साधु लो ना खाई। कहली तो पहले हृदय कठोर करे परी, कहली का तो तोहरा एके गो बेटा बा, तोहरी बेटा कमान सिंह का बाघ लेके बने खाई, बाघ खाई। कहली कि हमारी बेटा के मांस महतारी कैसनो होई अपना आंखी के सामने बेटा मरल मनाई मनाई, पूत कुपूत हो सकेला लेकिन माई कुमाई कबो ना होई। अब माई के जे ना जाने ओकर तो बातें अलग बा, लेकिन माई जौन दूध पियोले बा ना, एगो महतारी के बेटा रहल, तन ध्यान दे, बड़ा ऊंचा बात बोलता नहीं। लइकवा कहलस की माई तोरे जीवन में कबो कोनो घटना ना हुई, आ जबले हम जियब तो के कोनो कष्ट ना हुई, कौनो कष्ट ना। महतरिया कलश बाबू आज तार परीक्षा ले ली कि तू का हमारे साथे करब। लइकवा रहे 15-16 बरस के, अपने लगवे माई सुतौल, आ सुतौले के बाद लइकवा के परीक्षा लेतिया। कल से बाबू पिया से लगल बता पानी ले तो 1 लोटा पानी ले ले, माई 1 घोट पानी पियल, आ सजी पानी और लोटा के गिरा दिलस बिछौना पर। पानी गिर गल तो कहले गिर गल चल सूत ले। 1 घंटा के बाद फिर कली पानी ले आओ, पानी ले ले। माई कहल से बाबू पनिया तो फिर गिर गई, कहला ठीक बाले पनिया गिर गल तो सूत।
तीसरा बेर पानी फेर मंगौली आ पानी गिरल त लइकवा कलश पानी गिरा के बिछौना भेज दे तोरे लगना सुतो महतरिया कलश बाबू यही खातिर त पानी गिरौली हम जाड़ा के महीना में जहिया तू भइल ना 5 बरिस ले तो के काम कैले बानी जब तू मुतत रह बिछौना पर तो अपने मुतलका और सुतो। यहाँ जितनी माताएं हैं गौर से सुनेगी, जब मुतत रह तो तारा पेशाब कैले में हम सुतो आ झूरे तोहके सुताब कि हमरे बाबू के ठंडा न लग जा। टटी करत रह वही रात के धोत रही हम आ धोला के बाद कपड़ा पहिराए आंचर में लपेट के आ कोरा में दाब के सुताब कि हमरे बाबू के ठंडा न लग जा। 5 बरिस तोहके अपना और टट्टी में पेशाबे में हम सुतल बानी आ झूरे तोहके सुतौले बानी आ एक रात माई के लग सुते के भइल ह त तू कहत माई पानी गिरल बना सुतब। माई के साथे जौन बेटा चलत अड़े यहाँ सब माँ बैठी हैं कार धार छोड़ के जे आइल बाबू हमरा बाती के सुनी। 5 गो बेटा बाड़ा झूठे बेटा कहले माई मझिला के जाने ले के ना जाने ले 5 गो अंगुरी बा कोनो कटाई दर्द उतने हो अंतर इतने बा कौनो बेटा बा त माई के भले बम्बई बा 3 बेर फोन करी माई निम्ने बाड़े चौनपरास मंगा ली है खई है। कोनो बेटा माई के फोन को के पूछता आ कोनो घर ही बा 6 महीना हो गल माई और ताकत ना बा तो जौन ताकत नाई बा ई नीक बा कि बम्बैया वाला ना बोलो। माई तुरंत कही बेटा तू बम्बई दिल्ली कहीं रह निम्ने रह ई त घर ही बाड़ा कबोई ना पूछले कि माई ते निम्ने बाड़े कि बाउर बाड़े। बेटा दुआरी पर आवता एक बार नहीं कहता माई रे चाह पिए ले खाना खैले तोर मन काहे उदास बा चल तन कथा में चल घूमिया कबो ना। अब वही जो पर्दा उठा के जाता तो भीतर पूछता कि खाना खैलू ह चाह पियलू लुगा बदललू ह अरे पहले माई है कि मेहरारू है। और जितनी बहुएं यहां बैठी हैं तार बेटा तोहरी सासू के हो तार मर्द जौन मानो ई तारे सासू के हो। एक सोच के रह कि हमरे सासू के पैदा कैल हमार मर्द हो। एगो कार कर न तू सासू के कुछ न जाना कुछ न बूझ 1 महीना में 200 रुपया बुढ़िया के हाथे पर दे दो। अगर मर्द कमाता तो 200 रुपया माई के हाथे पर अम्मा जी के हाथे पर दे दो। बुढ़िया उतने में गदगद रही चला कुछ नहीं करेली 1 महीना में 200 दे देली चाय पानी चाहे कुछ खाए पिए के मन करला तो खा ले बढ़िया बात बा कि ना। अरे रुपया तो दूर बा एक गो पतो ही बाड़ी दिन भर मर्दे से बतिया लेकिन एक बार नहीं कहती अम्मा जी अरे बाबू के फोन आयल बतानी फोनवा से 2 मिनट बतिया ली। माई के दर्द होत होई कि खुश होई है जन बुढ़िया रोआ तड़ी सोई तनी पर जौन बतिया होता एक उनके दर्द होत होई कि नहीं होत होई नहीं होत होई। यही तरह को बूढ़ी मरल तब पतोहिया खपड़वे में खाए के दे पानी दे रोटी दे ससुई के। जब बुढ़िया मरल तब पतोहिया ले जाते रहे फेंके के नतिया कल से अम्मा कहाँ ले जाता रे अत खपड़ा फेंक दी तोर इया मर गई। बुढ़िया मर गल खपड़ा तौला फेंके ले जाता नहीं में देत नहीं खाए पिए के नतिया कल फेंक लो ई खपड़ा तौला धैले रहो जैया हमार मेहरारू आई ना तैया वही में परसवा के तोके दियवाई। नहीं बुझाता नहीं क्या बुझात हमारा तमाई बाप दोनों ना बढ़े लेकिन अब यह बुझाला कि धरती पर कहीं खोजल जा तो माई मिली माई और बाप मिली। दुआरी पर का लोग कहला है कोई को पतो ही कहली खौरैया कहिया मर जाई। हमरे यहाँ को बूढ़ नहाए गल तो पतोहिया रोज मनावे सभे मर गल काजन देखाऊ मर जाली की बचेली सभे मर गल देखाऊ मर जाली की ना यही खतर धाम में भेजले बाड़ू। हाँ? एक हल्का पतो ही बाड़ी की ना गांव में
दुअरिया पर कभी टाटी बा बहुत रेखत देखत या बुढ़िया और जहिया नाई रही तहिया बुढ़िया से बेहतर तार होखे लगी। निवेदन करेंगे बहुओं से अपनी सास को इज्जत दो, सम्मान के साथ रखो। लाले चाय बनल बा पहले बुढ़िया के धराव, घर में रोटी जैसे बेटा के टिफिन बनाओ तड़ू ना धिकले रोटी दूगो बुढ़िया के दो, अम्मा जी खाली बाबू के दे के हम स्कूले भेज दिली। इज्जत होगा कि नहीं होगा? इज्जतदार बनने का प्रयास करो आप। कथा तो हमारा अलग है, लेकिन ये प्रसंग को सुनना बड़ा जरूरी है जो मैं बोल रहा हूं। बोलो सच्चे दरबार की जय। हम कहिले आजू बनल बाणे तोहरो दिनवा, अरे काल बिगड़ी हो जैसन करब मोरे भैया तुहरी आगे उतरी जैसन। करब मोरे भैया तोहरे आगे उतरी जैसन, करब मोरे भैया तोहरे आगे उतरी। आज बनल बाणे तोहरो दिनवा, आज बनल बाणे तोहरो दिनवा, काल ही बिगड़ी हो जैसन करब मोरे भैया तोहरे आगे उतरी जैसन। करब मोरे भैया तोहरे आगे उतरी जैसन, करब मोरे भैया तोहरे आगे उतरी। जवन जवन कइल जाता ताकिया हमरे हो। अगर गेहूं बोआइल बा तो में मटर नहीं तुराई, सरसों बोआइल बा ना ओमे से गन्ना ना कटाई, आलू जे रोपले बा ता कहे ने आलू जे रोपले बा ओमे से बंडा नहीं कोड़ाई, आलू ये बैठी। आमे के पेड़ रोपाइल बा तो कटहर नहीं लटकी है बाबू, इतना मोट मोट नहीं लटकी, अमवे लटकी। जे जौन करता ओकरा सामने आई, एमे तनिको तो विधान ना बा कि आप सुनने के बाद हटिया दो। वीरेंद्र बाबा जो करके आए हैं फल मुझे मिल रहा है, नहीं मिलेगा। अगर बढ़िया करेंगे तो बढ़िया फल प्राप्त होगा, अगर गड़बड़ करेंगे तो गड़बड़ के लिए तो भगवान भी सहारा नहीं देते हैं सरकार। बोलो सच्चे दरबार की जय। रानी के बोलोने कहले रानी अपनी बेटा के चीर हई माई के दर्द हम बताओ तरली हम। ताम्रध्वज के माई कली की हमरे देही के काट दी, बाही के हाथे के गोड़े के काट के बागे के खिया दी, लेकिन जौने बाबू के 9 महीना पेट में धोले बानी बाबू के चीरब कैसे? अपनी छाती के दूध पियोले बानी बेटा के कैसे चीरब? मोर ध्वज कले रानी एक बात सुन ल, नाही मत कर। भगवाने के दिहल बेटा हो, अब मांगत के बा भगवान, साधु भगवान होले, भगवान मांगत अड़े बेटा चीरे के तैयारी बना ल। कली की एकदम करही परी, कहले हाँ करना पड़ेगा। जब ये लोग दोनों जने तैयार भइल लो तो अर्जुन जी कहले एगो काम कर, आरा उठावा बेटा चीरा, लेकिन एगो काम करी है रोवे के नाई बा, केहू जना रोइहा लोगन मत। एगो बेटा के कहीं हाथ कटा जा तो माई रोई कि ना, अंगूरी टूट जा तो रोई कि ना, आ देही पर आरा लगा के चीरी या रोई ना। कहला रोए के नहीं खे, अपनी रानी से कह दा सोहर गीत गई है मंगल। भगवान कृष्ण कहे अर्जुन ये बात बेमतलब होता है, दू गो काम एक साथे ना होला। रोवल जाए हंसल जाए के बेर होई, रोवल हंसल के बेर होई ना होई। हई जौन कहला सोहर गीत गावे के बात काट दो, कहले ठीक बात छी चलो चीर, लेकिन अर्जुन जी डांट के कहले अरे अर्जुन कृष्ण साथी भइले, अब मोर ध्वज घर गईले राजा। कहले अरे राजा आजू हमारी बागे देखियावे के परी राजा, आजू हमारी बागे देखियावे के पड़ी राजा, आजू हमारी बागे देखियावे के पड़ी। खियावे के
परी राजा आजू हमारी बागे खियावे के परी राजा आजू हमारी बागे खियावे के पड़ी राजा आजू हमारी बागे खियावे के पड़ी। लिपि पोती के धरती पर लड़का के तू बैठावा लिपि पोती के धरती पर लड़का के तू बैठावा के धरती पर लड़का के तू बैठावा। आर के लेके राजा रानी बेटा ऊपर धावा यार चलावे के बेरी असुआ ना बहावे के पड़ी यार चलावे के बेरी असुआ ना बहावे के पड़ी यार चलावे के बेरी असुआ ना बहावे के पड़ी। आर चलावे के बेरी असुआ ना बहावे के परी रोवे के ना बा। ए बाबू लइका के बोलावे गलो लइकवा सपना देखले रहे चिहू के उठल मई कली बेटा चिहुकत कहे बर कहले कि 4 गो दूध हमके टांग के ले जात रहा माई बुझ गली जौने बेटा के चिरे जाता नहीं सपना इहे देख ले बा। कली बेटा तोहरी दुआर पर साधु लोग आइल बड़े कहले तब कहली कि तोहरिए शरीर के मांस इनके बाग खाई आरा से चिरब जाते ही चिरवई बा ताम्रध्वज कहले माई दिल खोल के हम चिरवाए तू ही पैदा कैले बड़ू 9 महीना पेट में ढोले बड़ू छाती के दूध पिया के तोहार बात ना मानो जब जगह ही लिपवा के लड़का के बैठावल लो आरा लेके जब चलल लो एक बेर आरा जब खींचल लो मोरध्वज कले रानी पहले अपन मुंह पीछे कल आरा चले तो अपनी लड़का और मत तकी है लेकिन औलाद औलाद होला ये बाबू औलाद औलाद होते हैं गौर से सुनना बेटा अगर अस्पताल में भर्ती बा तो माई के जान वजू चल जाई कही हमार खून चढ़ा दो हमार जौन ब्योत बा बेच के दे दो लेकिन हमार बेटा बचा लो पतो ही बात कोबो ना कही कि खेत बिका जा लेकिन अम्मा जी का बचाव पतो ही कही खेत बेच के बुढ़िया के दवाई होखो अरे बुढ़िया के तो जौन दशा होता है इतनी पर कलयुग में का कही हमरा कथा में यह दर्द होला सब बोलने के बाद भी बहुओं का सुधार ना हो। आज हम नौजवान हैं कभी बुजुर्ग होंगे कि नहीं होंगे नहीं होंगे अपना बापे के साथे जे तरह रहल बानी हमरो बेटा करे लगे तो ऐसा नहीं करना चाहिए। बोलो बोलो सच्चे दरबार की जय। आरा ध के जब एक बेर खींचल लो आ जब खून गिरे लागल तो ताम्रध्वज अपना माई से कहले कि माई अब ते शरीर के चीरे जाता रू एक बेर हमके बाबू कही के बुला दे माई एक बेर हमके बाबू कही दा बाबू कही के बुला दे माई लेकिन सोचा तड़ी अगर बाबू कहते आंख में आंसू आ जाई आरा खिंचाए लागल बेटा चिराता दूधवा पिया के पोसली दूधवा पिया के पोसली देखा सुकुमार माई जैसन हो माई जैसन हो के करी दुनिया में प्यार माई जैसन हो के करी दुनिया में प्यार माई जैसन हो के करी दुनिया में प्यार। दूधवा पिया के पोसली दूधवा पिया के पोसली देखा सुकुमार माई जैसन हो माई जैसन हो के करी दुनिया में प्यार माई जैसन हो के करी दुनिया में प्यार माई जैसन हो के करी
पोसली देखा सुकुमार, माई जैसन हो के करी दुनिया में प्यार। माई ऐसन धरती पर केहू बाना, सब कुछ माई। माई जौन कैले बा आज ले धरती पर केहू करे वाला है ना बा, लेकिन माई या बाप अपने बेटा के खड़े शरीर चीर दी हल्लो, खड़े शरीर चीरा गए और चीर के बाघे के सामने डाल लो। बाघ एक टुकड़ा मांस खा ले, एक टुकड़ा मांस खा ले और दूसरा टुकड़ा पर मांस पर हाथ ना धरता। बाघ न दे ही पकड़ता न खाता। मोरधोज कले सरकारी हमारा बेटा के मांस खात का है ना बा। अर्जुन जी कल ही बतावा रोवला हम लोगे, कल रोवल ना बानी। कल अपने रानी से पूछल रोवली है, कली घमौना रोल बनी। कन्हैया जी कले अर्जुन नहीं माई रोवल बा नहीं बाप, ई बेटा रोवल बा जौने के ऊपर आरा चलल। कहले अब तो जलपान करब ना, अब तो बेटा चिरा गई। कहले ना बेटा चिरा गल तो जलपान ना करब। कहले का? कहले आज ले पृथ्वी पर निसंतानी के छुअल पानी हम पिए लेना बानी। निसंतानी के छुअल पानी ना पिए। कन्हैया जी कहले अर्जुन जी शब्द बोल तड़ा अच्छा बा, एक बेटा चिरवा दिला कतल निसंतानी। अच्छा जेकर बेटा पैदा भइल होके मर जा तो निसंतानी कहल जाई, कहल जाई निसंतानी शब्द। कहले कि एकर छुअल पानी ना पिए। कहले पिया चाहे ना पिए के निसंतानी मत कह। लेकिन आप बताइएगा भगवान के हाथ जेकरा ऊपर बा ओके निसंतानी बना दी के हो? भगवान के कृपा जेकरे ऊपर बा। इस कथा का मेन शीर्षक आप समझ लें, यहाँ जितने लोग आए हैं रोज वाला कथा नहीं बा। रौरा हमके रुपया मत दे संतोष बा, लेकिन लड़का जब ले जिंदा ना हो जा पंडाल से बाहर नहीं जाएंगे। रौरो एगो बेटा पैदा करवानी, कोनो दोष होके कोनो बात होके तो हमार दोष ना रहे कि वीरेंद्र बाबा बतौले ना। जब लड़का जिंदा हो जा तब पंडाल में से बाहर आप जाइएगा। हम निवेदन करेंगे शांति से कथा को श्रवण करो। ये भक्त के पुत्र जब जिंदा हो जाई तब आप लोग कथा से बाहर जाए। कहले निसंतानी के छुअल पानी ना पिए। कन्हैया जी कहले निसंतानी निसंतानी 1000 बेर कर, लेकिन जेकरा ऊपर हमार हाथ बा निसंतानी होई कैसे? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बालबा का होता जिसका वो है दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बचाने वाले परमात्मा बैठे हैं। अगर आपका व्यवस्था भगवान के प्रति है तो आपके व्यवस्था में कहीं कटौती नहीं होगी। सरकार ये जगह तो बड़ा मार के पर आइल बा, लेकिन बीच में कालो हम कहल चाहनी कहना पौली। ये लड़का के जिंदा कल जागी ना, तनी हाथ उठाइएगा के चाहता जिंदा हो जा। उठाइएगा हाथ, ताली बजा बरिया रे। घरवा से आविला अढ़ाई, घरवा से आविला अढ़ाई। राम जी के दीहल केहू कितना चुराई, राम जी के दीहल केहू कितना चुराई। एगो जाला घरवा से त 10 गो रुपया जे देता वो 20 रुपया बुझा तो के मिल गई। एजू एकदम मिली। अब तन फुटकरवो मांग ली, फुटकरावा। लड़का जिंदा होई तबे केहू जाई। कथा लगी में
हजारों का मेला जुड़ा जिंदगी में, हजारों का मेला जुड़ा। हंस जब जब उड़ा तो अकेला उड़ा। बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम। न ये राजा रहा ना ये रानी रही, राजा रहा ना ये रानी रही, ना ये यहाँ आने के बाद ये हम लोग का पद मिलता है, कोई विधायक, कोई सांसद, कोई मंत्री, कोई राजा महाराजा, लेकिन जाने के बाद सेवा समाप्त हो जाती है। न ये राजा रहा ना ये रानी रही, राजा रहा ना ये रानी रही, कहने सुनने की बस एक कहानी रही। कहने सुनने की बस एक कहानी रही, कहने सुनने की बस एक कहानी रही। तेरे संग में ना, ओ तेरे संग में ना, तेरे संग में ना कुछ भी अधेला गया। हंस जब जब उड़ा तो अकेला उड़ा। बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम। कोठे महले पड़े के पड़े रह गए, कोठे महले पड़े के पड़े रह गए, कोठे महले पड़े के पड़े रह गए। सब सिपाही खड़े के खड़े रह गए, सब सिपाही खड़े के खड़े रह गए। ए! तेरे संग में ना, ओ तेरे संग में ना, तेरे संग में ना कुछ भी अधेला गया। हंस जब जब उड़ा तो अकेला उड़ा। बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो राम राम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम। जिंदगी में हजारों का मेला जुड़ा। हंस जब जब उड़ा तो अकेला हम लोग आए हैं अकेले, जाना है अकेले, लेकिन यहाँ जितना व्यवस्था आप बना लो, अच्छा व्यवस्था बनाने के चक्कर में रहना चाहिए। बोलो सच्चे दरबार की जय। अब देखिए कथा एजू आइल बा, इस बच्चे को थोड़ा बैठा लेंगे आप। कहले कि निसंतानी के छुअल पानी ना पियो। भगवान कहले जब हम बटले बनी तो निसंतानी बनी, बेटा चिरवा दिहल, अब कहतल निसंतानी के छुअल। भगवान तीसरा रूप साधु के बना के कमंडल लेके खजड़ी लेके चलल बड़े। ए बाबू, खजड़ी लेके चलल बड़े, आज जब बजावते चलल बड़े, जब वो जू पहुंचल बड़े, कहले कैसन शोर होता। कहलो सरकारी बेटा चिरवा दिहल, अब कहता निसंतानी के छुअल पानी ना पिए। भगवान कहले लड़का तो मरल ना भाई। अर्जुन जी कहले तू साधु बन के आयल बड़ा, मरल नहीं खाई। कहले ना मरल ना बा। अर्जुन जी कहले शरीर टुकड़ा हो गल बा तबो ना मरल बा। कहले ना। भगवान कहले जल लेके लड़का के ऊपर फेंक, जब फेंकल लोग तो शरीर हिले लागल।
दूसरा बेर फेंकले तो दुकहा से आके जौन टुकड़ा बाग खैले रहे वो आगे सट गई। तीसरा बेर कहले फेंक आ ज्यों फेंकले तुरंत ताम्रध्वज खड़ा हो गए। ताली बजाए गौरिया रे। अर्जुन जी भगवान के गोड़ पर गिर के रोए लगले, कहले भगवान आज हमरा बुझा गल कि घमंड जवन बा हमको रसातल को ले गया। अगर हम घमंडी नहीं रहते तो इस तरह के भक्तों का दर्शन नहीं होता। कन्हैया जी कहले हमार गोड़ ना पकड़, ये लड़का के माई बाप के गोड़ पकड़ा जौन अपने बेटा के चिरले बा। तोहरो बेटा रही तो अर्जुन तू यही तरह चिर देता। कहले हमसे ना चिराई। कहले भक्ति का दम। भगवान कहले अर्जुन ये बतावा धरती पर सबसे बड़ा भक्त कौन है? कहले मोरध्वज। कहले सबसे बड़ा बलवान पृथ्वी पर कौन है? कहले ताम्रध्वज। ताम्रध्वज कहले सरकार आखिरी निवेदन है बा, केहू के घरे जाए फूल मांग ले, माला मांग ले, भक्ति मांग ले, जवन इच्छा हुई मांग ले, लेकिन आज से केहू के बेटा के चिरवावे के प्रश्न मत करो। माई बाप के तो दर्द भइबे कइल बा, लेकिन जेकरा देह पर यारा चलल ओहू के दर्द भइल है सरकार। अगर भक्ति में दम है, मेन भूमिका जान लो। अगर भक्ति में दम है तो मरा बेटा आपका जिंदा हो जाएगा। अगर भगवान से छल कपट कर रहे हो तो बीमारी और बढ़ेगी, बेटा जिंदा होने वाला नहीं। ये आज की कथा रही। घड़ी में 4:05। धीरे से खड़े हो जाएं, भगवान की आरती 2 दिन से और कथा है। हमारे जीवन का सबसे बढ़िया कथा कल है सत्यवादी राजा हरिश्चंद्र।